जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन मा। संगवारी हो, सबसे पहले बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला खूब सारा प्यार हे संगवारी हो। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब स्वस्थ हो और मस्त हो। और संगवारी हो, हमन तो सब स्वस्थ हन और आज हे रक्षाबंधन के त्योहार। तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। और पाखी के फर्स्ट रक्षाबंधन हरे, है ना? तो पाखी कौन कौन राखी बांधने वाला है, बहुत छोटे से हमर पाखी है, है ना? वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो, बहुत मजा आने वाला है पाखी के रक्षाबंधन ला देखो ता, है ना? और संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला अच्छा लगी तो आप मन लाइक करो, कमेंट करो, शेयर भी कर दो। और जेमन हमन ला पहली बार देखत हो, मन हमर चैनल ला सब्सक्राइब करके रखो संगवारी। तो चलो चलथन आज हमन हा पाखी के फर्स्ट और स्पेशल वाले रक्षाबंधन के वीडियो के लिए, आगे कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, अभी पाखी के साथ हमन आ चुके हन पाखी के भैया चैतन्य भैया ला राखी बांधे बर। तो संगवारी हो, ये चैतन्य भैया कोन हरे, जो मोर जेठानी हे, देख सकथो जो पाखी ला पाए हुए हे। तो ओकर बेटी बेटा मन हरे संगवारी हो, चैतन्य और चित्रांशी। तो पाखी के पहला राखी हरे संगवारी हो, तो पाखी तो अपन हाथ से वैसे कुछ कर नहीं सके, तो हमें मन ह करात हन, दीदी और मैं मिलके, देख सकथो। ओकर हाथ में अभी मैं गुलाल लगात हूँ और ओकर बाद दीदी हा बाबू के में टीका लगाइस हे पाखी के हाथ, देख सकथो, है ना। तो पाखी हा, वैसे पाखी तो इतना छोटे हे संगवारी, वो रक्षा वक्षा बंधन ला कुछ नहीं जाने, पर अब हमन तो जानथन ना, हमन बड़े हरन तो भाई हे बहन के रिश्ता हे, तो रक्षाबंधन तो चालू हो चुके हे। पहला राखी हरे पाखी के। तो देख सकथो, राखी ला चित्रांशी ला बांधे बर बोले हन, तो ओकर भाई बोलत हे कि मैं बांधूँ पाखी ला, ऐसे करके चैतन्य बाबू ह, देख सकथो। पर नोनी रोए ला धर ले रहिस हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह, काबर कि वो अपन बड़ी मम्मी के पास में हे, तो बड़े मम्मी ला चिन्हे नहीं ना, ओकर वजह से। तो सोचेंव ले मैं पा लेथों, ताकि वो मतलब चुप रही, ऐसे सोच के मैं पा लेंव। और पाखी अब मोर हाथ में आते ही चुप हो गए हे, देख सकथो। तो चैतन्य और चित्रांशी बेबी ला आप मन देख सकथो दोनों झन ला। ये हरे दीदी जो बांधे बर आए हुए हे, पर चैतन्य बाबू ह बंधाए से मना करत हे। पाखी के राखी हरे, पाखी ला मैं बांधूँ ऐसे करके वो नहीं नहीं बोलत हे संगवारी हो। तो ओकर बाद में हमन ह जो चैतन्य और चित्रांशी के लिए गिफ्ट लाए रहे हन, राखी गिफ्ट, ओला दे हन, देख सकथो। और मिठाई खिलात हूँ मैं हा पाखी के बदला में, देख सकथो आप मन ला, है ना। हाँ, तो ये हरे चैतन्य बाबू जो मिठाई गप गप खात हे, लेकिन राखी नहीं पहिनत रहिस हे, पाखी ला मैं बांधूँ ऐसे सोच के ओहा, देख सकथो। तो आखिरी में मैं ही हा बांधत हूँ संगवारी हो, देख सकथो आप मन हा। चल आजा भाई, बांधूँ मैं हा, ऐसे करके, है ना। तो फिर ओकर बाद संगवारी हो, पाखी के फर्स्ट राखी अपन भाई के साथ में हो चुके हे, देख सकथो। और हमर पाखी भी एकदम गुड़िया जैसे सजे हुए हे, बहुत सुंदर दिखत हे, आप मन देख सकथो पाखी ला भी, है ना। और ओकर बाद संगवारी हो, ए तरफ देख सकथो, घर में आ चुके हन, वो पाखी अपन फूफा के साथ में टीवी देखत हे, काबर के ओकर राखी बांधे के पारी ह कट गे। और अब संगवारी हो, जो मोर डेढ़ सास हे ना, मतलब देवांगन जी के बड़ी बहन, अब ए ह राखी बांधत हे अपन दोनों झन भाई ला। तो देख सकथो संगवारी हो, हमन आए हुए हन खैरागढ़ ना, तो दीदी भी हा कल से आए हुए हे और हमन भी हा कल से आए हुए हन, काबर कि आज सवेरे सवेरे ही राखी बांधना हे, ओकर बाद सब ला अपन अपन घर भी जाना हे, ऐसे करके संगवारी हो। तो यहाँ पे थाली में देख सकथो, बहुत सारा राखी रखाए हुए हे, काबर कि देवांगन जी के मौसी के बेटी मन हा, मामा के बेटी मन हा, और एती ओती बहुत सारा बहन निकल जाथे ना रिश्ता नाता में, तो सब झन के पार्सल आए रहिस हे, मतलब राखी भेजवाए हुए हे पहली से। तो सबो झन के राखी ला एक साथ जो दीदी हे हमर, ओहा पहिनात हे संगवारी हो। तो सबसे पहली तो अपन राखी ला दोनों झन ला बांधी हे ना, पहली पहली बार में। ओकर बाद बाकी सबो राखी ला एक एक करके दोनों झन भाई में बांधी संगवारी हो। तो 9 से 10 राखी सकला जाथे एकर मन के पास में। तो अभी पाँच राखी सकलाए हुए हे, काबर कि बुआ घर के जो तारा दीदी हे, खेमिन दीदी हे, है ना, रेवती दीदी हे, मतलब वहू घर में बहुत सारा बहिनी मन हे देवांगन जी के। तो ओकर राखी मन आना बाकी हे, काबर कि ओमन खुद राखी छोड़े बर आने वाला हे दोपहर में। तो देख सकथो संगवारी हो, अभी जो मिले हुए पाँच ठो राखी वही ला ही बांधत हे, अपन मौसी और मामा और अपन राखी ला, है ना, जो मौसी और मामा के बेटी मन के अउ अपन राखी ला दीदी हा सब झन के मिला के एक संघरा बांध डरिस हे और ओकर बाद में मिठाई खिलात हे, देख सकथो आप मन हा। तो दीदी हा लाए रहिस हे संगवारी हो मिठाई में खोबरा वाले जो लड्डू रथे ना, एकदम मीठा से, वही वाले लड्डू ला लाए रहिस हे संगवारी हो, है ना। वो मिठाई मोला बहुत पसंद हे और देवांगन जी ला भी वो मिठाई बहुत पसंद हे, देख सकथो। तो वही ला भी अपन भाई बहन एक दूसरा ला खिलाई खुला होत हे। और ओकर बाद संगवारी हो, ये हरे छोटू, जेहा थोड़ा देर बाद ही ड्यूटी जाने वाला हे, तो ओला लेट होत रहिस हे, ओकर वजह से ही सवेरे सवेरे राखी हमन ह बांधबोन ऐसे करके जल्दी जल्दी बांधे बर बैठ गए हन संगवारी हो, देख सकथो। तो दीदी ह संगवारी हो, नारियल तो दोनों झन भाई बर एके ठन हे, तो एक एक करके दुहूँ करके एक झन ला नारियल अउ एक झन ला लड्डू के जो प्लेट रहिस हे ओला दिस हे। और ओकर बाद संगवारी हो, अब आगे हे मोर पारी, तो मैं कोन ला बांधत हूँ, ये हरे संगवारी हो मोर नंदोई भाई, वो जो मोर डेढ़सास रहिस हे ना, अभी जो राखी बांधत रहिस हे, ओकर वाले यहाँ जीजा जी जो मोर भैया लागे ना, नंदोई भैया होथे। तो संगवारी हो, मैं ह भैया ला राखी ला हाथ में पकड़ात हूँ, काबर कि ओकर घर में संगवारी हो जो देवता हे, ओकर घर के देवता के वजह से राखी पहिनाए के नियम मतलब कभी भी नहीं होए, ऐसे करके बताइस हे। तो मैं पहली बार हरों ना, ओकर वजह से मोला मालूम नहीं रहिस हे। तो मैं ह संगवारी हो, भैया बोलिस तो हाथ में ही पकड़ा देंव राखी ला। और ओकर बाद राखी के पूरा विधि विधान तो मैं कंप्लीट करे हूँ, सिर्फ राखी ला। संगवारी हो, हमर मन के रक्षाबंधन तो मना गे हे, अब हमन ह निकलने वाला हन, है ना। तो पाखी ला पाए हुए हे ओकर दादा और रोवत हे। उलान बाटी खा खा के रोवत हे पाखी ह। संगवारी हो, अभी मैं ह माँ के घर में पहुँच गई हूँ, है ना, राखी बांधे के लिए। तो घर में कौन कौन है आप मन ला मैं दिखात हूँ। सब झन वैसे रेडी हो चुके हैं। तो यहाँ पास भाभी बैठे हुए हैं और ये माँ, तो यहाँ अभी बहुत जगह राखी बांटे बर जाना है, तेकर तैयारी में लगे हुए हैं। आज एक झिल्ली पूरा राखी निकाल के बैठे हुए हैं। और ये देखो, एती आना, ये पीहू और ये सुमन, ये भी तैयार हो गई है, अभी जाना है यहाँ। देख सकते हो कैसे लगथे, सबसे हीरोइन तो तही लगथस। हाँ। है ना। और ओकर बाद हमन हमर सुंदरी वाले दीदी ला दिखात हूँ, जेकर देखो काम, एकर कामे खतम नहीं हो संगवारी हो, कहीं न कहीं, कहीं न कहीं करते रहथे। अब ये राखी वाले थाली भी तैयार है और ये नोनी ला, ते खाना खाथस का? हाँ। तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। अरे यार, लाइट आथे चक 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 चक। अब पाखी कहाँ है? ए तरफ है, ये देख सकते हो, प्रिंसी। ये देखो, यार मस्त। तोला कोन राखी बांधे रे, लाल लाल दिखा। अरे हमर पाखी, अरे पाखी के मामा, अब मोर भाई। ये पता नहीं है कौन है रे। तो चलो, आप मन संगवारी हो, वीडियो में कंटिन्यू बने रहो, वैसे बोलत रहो, लेकिन हमर कोई स्पेशल पर्सन आथे, देख सकते हो, मोर जीजा जी। जय जोहार बोलो गा। जय जोहार संगवारी हो, ताड़फड़, जय छत्तीसगढ़। चलो। तो संगवारी हो, सवेरे सवेरे खैरागढ़ में राखी बांधे के बाद में खैरागढ़ से हमन आ चुके हन दुर्ग, अपन मम्मी यहाँ मोर भाई ला राखी बांधे बर, है ना। तो संगवारी हो, देख सकते हो, मैं तो अपन भाई ला राखी बांधत हूँ और ये घर में संगवारी हो, पाखी के लिए एक भी झन भाई नहीं है, तो पाखी तो नहीं बांधत हे कोनो ला, काबर कि जितना भी है, पीहू, प्रियांशी, प्रिशा, प्रिंसी, सब बहन ही बहन है, है ना। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ अपन भाई ला राखी बांधत हूँ और ओकर बाद भाई भी हा भाभी के साथ में जाने वाला है भाभी के मायके, ओकर भाई ला राखी बंधवाए बर। तो भाई हा मोर वेट करत रहिस हे संगवारी हो, काबर कि मोला खैरागढ़ से आए में बहुत टाइम लग जाथे ना, तो ओकर वजह से ओहा इंतजार करत रहिस हे, ओकर बाद ही मैं जाहूँ ऐसे करके। तो देख सकथो, मैं हा, मतलब आते ही सबसे पहली तो राखी ही बांधत हूँ, काकरो से मिले जुले भी नहीं हूँ, बातचीत भी नहीं करे हूँ, आते ही सबसे पहले मैं राखी बांधत हूँ। और देख सकथो, मैं मिठाई लाए हूँ, ओला मैं भाई ला खिलात हूँ। तो भाई बोलिस, संगवारी हो, छोटे से खाहूँ मैं हा, दिन भर बहुत सारा मिठाई खा चुकी हूँ, ओकर वजह से ऐसे करके। तो आज के दिन मिठाई इतना सारा हो जाथे कि ज़्यादा खाए के मन नहीं करे, वो आन दिन बहुत मन करथे, है ना। तो ओकर वजह से भाई ला मैं छोटे से ही खिलाए हूँ। और ओकर बाद संगवारी हो, हमन ह दुर्ग से तुरंत ही निकल गेन अपन घर के लिए। तो हमर घर में भी यहाँ देख सकथो, जो मरोदा में, मतलब भिलाई में जो मोर ननंद है, वो इंतज़ार करत रहिस हे अपन भैया के। और यहाँ पे संगवारी हो, जो मोर नोनी है, ओहा अपन भाई ला राखी बांधी और ओकर बाद में मोला भी, काबर कि यहाँ पे जो नोनी है, ओहा हर साल अपन भैया और भाभी दोनों झन ला, मतलब हमन ला दोनों झन ला साथ में बिठा के ही राखी बांधथे, देख सकथो। तो अभी तो नोनी हा अपन भैया ला राखी बांधत हे और पाखी ला मेहा लेके बैठे हुए हों, देख सकथो। पाखी ला देख के मोर मने नहीं भरत हे, इतना क्यूट लगत हे संगवारी हो, अपन नया कपड़ा में, है ना, देख सकथो आप मन भी हा। और अभी नोनी हा अपन भैया ला राखी बांधत हे संगवारी हो। और संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहूँ, आज देवांगन जी के बर्थडे भी हरे रक्षाबंधन के दिन को ही, है ना। तो ये दिन हमर मन के लिए कुछ खास ही रहिस हे। तो बर्थडे के वीडियो तो मैं कल ही डाल पाहूँ, आप मन हा वीडियो में कल भी जरूर बने रहो। आज आप मन देख सकथो, हमर पाखी ह देखत हे काय काय होत हे। पाखी ला कुछ समझ नहीं आथे, लेकिन हाँ, कुछ भी नया होत रथे तो पाखी एकदम इंटरेस्ट से देखत रथे, अब का होत हे, अब का होत हे, ऐसे करके। तो देख सकथो, घूम घूम के जो भी होत रथे, जेती भी आवाज़ आवत रथे, ओती ओती ला पाखी टांग टांग के ओती ओती रब रब देखथे, है ना। तो अभी मोला बांधत हे नोनी हा डोर ला, है ना, राखी के बदला, जो लड़की मन के लिए राखी आथे, वही वाले ला, है ना। देख सकथो आप मन हा। झुमका जैसे जो झूल रथे ना चूड़ी मन में, बस वैसे ही रथे ये वाले डोरला राखी ह संगवारी हो, बहुत ही सुंदर। तो मैं हर साल के राखी ला संभाल के रखे हुए हूँ अपन, बहुत ही सुंदर हे वह। ऐसे करके हर साल नोनी इतना सुंदर सुंदर राखी मोला पहिनाथे, छांट के ले रथे मोर बर बिचारी हा, तो ओला हर साल मैं रखे रथों, बहुत ही सुंदर हे ऐसे करके। तो संगवारी हो, हमर मन के राखी तो कंप्लीट हो चुके हे, देख सकथो। और ओकर बाद संगवारी हो, राखी वगैरह बंधाए के बाद में पारी हे पाखी अपन दादा ला राखी बांधही, है ना। तो देख सकथो संगवारी हो, अब पाखी तो अपन दादा ला राखी बांध नहीं सके, तो ओकर दादा पाखी ला पाए हुए हे और ओकर बदला पाखी के बुआ बांधत हे, है ना, पाखी के हाथ से छुआ छुआ के राखी ला संगवारी हो। और पाखी मस्त बैठत हे, बस बैठ के आनंद बस लेवत हे, का होत हे करके। देख सकथो, तो पाखी अपन दादा के गोद में सुंदर से बैठे हुए हे और पाखी के हाथ से छुआ के नोनी हा पाखी के राखी ला ओकर दादा ला बांधत हे संगवारी हो। देख सकथो, पाखी के बुआ हा। पाखी के पहला राखी हरे संगवारी हो, है ना, अपन दादा ले जो बांधत हे ये साल। ओकर बाद तो 1 से 2 साल बाद पाखी खुद से अपन हाथ से बांध डलही। ये हरे पाखी के चाचू, देख सकथो। तो ओकर चाचू और पाखी के पापा दोनों झन सेम सेम कपड़ा भी पहने हुए हे, काबर कि दोनों झन साथ में सेम कपड़ा ले रहिस हे पाखी के पापा और चाचा हा। और पाखी के राखी बंधा गे हे ओकर दादा ला संगवारी हो। और ओकर बाद ओकर दादा की तरफ से गिफ्ट का मिलत हे फर्स्ट राखी में, देख सकथो। तो एक सुंदर से चेयर हे जो हिले डुले वाला रथे ना, है ना, देख सकथो आप मन हा। वही वाले कुर्सी हरे संगवारी हो, घोड़ा जैसे टिक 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 करथे ना, वैसे वाले, जेमा पाखी हा मजा करही। देख सकथो, पाखी के दादी भी बहुत खुश होगे, ये पाखी ला गिफ्ट मिल गे रे करके। और ओकर बाद संगवारी हो, पाखी के लिए मैं, देख सकथो, मोर तरफ से हे चॉकलेट, जो नोनी मोला राखी पहिनाइस हे। और देवांगन जी पैसा कौड़ी टमरत हे अपन बदला, देख सकथो। और संगवारी हो, मैं देहूँ चॉकलेट, है ना। और ये तरफ देख सकथो मोर देवर जी। तो नोनी तो बड़ा खुश हे अपन राखी के गिफ्ट पाके, और पाखी भी बहुत खुश हे, देख सकथो फटर फटर करत हे खड्डा ला, बड़ा से गिफ्ट मिल गे पाखी ला करके, है ना। नोनी भी बहुत खुश हे। तो राखी के त्यौहार होथे ही बहुत खुशी के त्यौहार संगवारी हो, भाई बहन के रिश्ता होथे बहुत प्यारा। देख सकथो पाखी के चाचा और पाखी ला आप मन हा, बहुत सुंदर लगत हे दोनों जना साथ में। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमन अभी पूरा राखी बांध बुंधा के अब आ गए घर। पसीना पसीना हो गए हूँ गर्मी के मारे। और पाखी के गिफ्ट यहाँ पे रखे हुए हैं, देख सकते हो, बड़े से, जो ओकर दादाजी दे हे पहला राखी में, है ना। और बहुत लेट हो गए है, अभी बज गए है 10, है ना, 10 बज गए संगवारी हो, एकदम रात हो गई है। सुबह से बांधत बांधत, बांधे तो कम झन ला, राखी मैं भिजवा चुके रहे हूँ अपन भाई मन करा। अउ मतलब हमन ह, मतलब खैरागढ़ से दुर्ग आहन, फिर दुर्ग में बांधिस हे, मैं बंधवा हूँ, मतलब मैं बांधे हूँ, वो बंधवाइस हे। ओकर बाद हमन घर आन, घर आके हमारे यहाँ जो फैमिली रहथे ना भिलाई में, तो वहाँ गए हन। तो ऐसे ऐसे करके हर जगह आवत जावत में बहुत लेट हो गया। और आज संगवारी हो, मतलब राखी के दिन में ही देवांगन जी के बर्थडे भी रहिस हे ना, तो ओकर वजह से ही और ज़्यादा लेट हो गए, डबल प्रोग्राम हमर मन के लिए हो गए रहिस हे। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताओ संगवारी। और वीडियो अगर अच्छा लगिस होही, हमर पाखी के फर्स्ट राखी हरे ना, तो संगवारी हो, आप मन वीडियो ला लाइक करो, कमेंट भी करो, शेयर भी करी दो, सब ढन बगरा दो, है ना। तो संगवारी हो, मिलथन आप मन से कल, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।